समारू, आ तो रे, आ तो रे। का हो गे दाई? आ तो रे समारू, आ रे, बइठ रे, बइठ रे, आ रे, का हो गे दाई, का हो गे, का हो गे? आ, देख, टिप टाप दिखत हस रे, का हो गे, अब का पा गे हस रे? आघू तो चड्डा पहिर के घूमत रहे। हाँ। अउ अब कइसे टिप टाप म हस रे, बड़े मोटा गे हस रे, का बात हे, बता ना रे। गाँव म ना एक बाबा प्रकट होए हे। सही रे? हाँ। त? ओकरे दिए आय, जेन का कथे, जतका ने थावा मैं। सही गा? हाँ, जेन मांगबे तेन देथे। सच में? हाँ। चल, बढ़िया करे बेटा। जेन मांगबे तेन देथे दाई। अच्छा। हाँ। अच्छा हे बाबा गा। बहुत अच्छा हे। त कहाँ ना गे वो बाबा ह, हमू का बता दे ना गा। बाबा ह ना, गाँव के खार म का कथे विराजमान हवय पेड़ के तरी म। सही गा? हाँ, वही विचार करत हे वो। त हमू का लेके चल दे ना बेटा। चल देहूँ, चल देहूँ, लेकिन टाइम नहीं दिक्कत। हमरो बहुत समस्या हे गा। हाँ, हाँ, ठीक हे, चल। त लेके चल देबे ना। हाँ, हाँ। त हमरो कुछ हाल हो जाए। हाँ, ले, ठीक हे दाई, हाँ, हाँ। ठीक हे? हाँ, हाँ। ले दाई, तो फिर वीडियो में जात हूँ फिर। हाँ, ले, ठीक हे बेटा, हाँ, जा। हाँ, हाँ। महूँ जात हँव, जहाँ गा, कोन नंग बाबा हे कथे ना, त महूँ जाके देखिहँव ओकर बाबा का, कोन नंग हे तेला। अरे, सन्नाटा भाई। अरे, समारू तैं? कइसे का कथे पिए पाए एकदम रोवत हस तैं? का करबे भाई? हैं? 4 साल होगे बिहाव होए। हाँ। न लइका। हाँ। कुछ नहीं होथे। हाँ। दुनिया के इलाज करवा डरेंव। हाँ। अब तैं तो मोरे संग एके संग म बाहिर भीतर जाइन तभो चड्डा पहिरे रहे बे। हाँ। समारू। हाँ। अते तो हीरो बरोबर दिखत हस भाई। अबे कहीं नौकरी वोकरी लग गे का रे? अबे मोका एक ठो का कथे माल हाथ लगे हे बे, माल। माल हाथ लगे हे? हाँ। काकरो टूरी ल सेटिंग कर डरे का? अरे तू टूरी उरी ल सेटिंग नहीं करे हो बे। ता? एक जने गाँव म बाबा प्रकट होए हे। बाबा? बाबा प्रकट होए हे, हाँ। ए का बाबा, मैं बाबा वाबा चक्कर में नहीं रहूँ। सुन तो बे, पहले सुन तो सही। बाबा के चक्कर में नहीं पड़े, पहले बात ला तो सुन। अभी मोला कहत हस कि ठाट बाट दिखत हे, चड्डा घूमत रहे, आज पैंट मांगे हस, ये पैंट हर ओकरे दे हे। बाबा के? ओकरे पैसा दे हे, मैं ये सब चीज के करे बाबा तोला पैसा दिस हे? बाबा हर का कथे, अपन चमत्कार मोको दिए हे। चमत्कारी बाबा हे, सब चमत्कार करत हे, सब चमत्कार। तब ये कहे हे कि भौजी, कतका दिन होगे शादी होए तुहर, भौजी के लइका नहीं होवत हे। हाँ, लइका नहीं होवत हे। डॉक्टर देखा डारे, दुनिया डॉक्टर, रायपुर चल दिए, दिल्ली चल दिए, सब जगह देखवा के तैयार गए। हाँ। होत नहीं हे। एक होते बाबा नंग जा, वो बाबा नंग जाबे तब कतका मोको दिए हे, तोर आँखी में दिखत हे कि मतलब नहीं मोला दिखत? लइका दे दे हे? बिल्कुल दे दे हे, काहे नहीं दे हे? का? हाँ। तोर पाँव परँव दादा। अरे मोर पाँव मत परबे, तब ओकरे पाँव जाके परबे दादा मेरे। ते रास्ता बता दिए मोर। सन्नाटा भाई, एक सब जगह समारू भैया, ते मोर रास्ता बता दिए। कोन नंग रहिथे बाबा? बाबा के का कथे? खार म? खार म रहिथे? हाँ। वो पेड़ तरी रहिथे हाँ, का? वो राजेश भाई के खेत हवे ना? हाँ, हाँ। ओकरे मेर प्रकट होए हे। अइसे का? हाँ। ले दादा, मैं ह जात हूँ, अभीच्चे जाहूँ बाबा ला, हाँ। तो अपन गोसाइनो का लेगिहूँ। हाँ, ले महूँ जात हूँ। चल, चल, बहुत बढ़िया भैया, हाँ, बहुत। हाँ, ले चलत हूँ भाई। ठीक, हाँ, हाँ। हाँ। चल दादा, बनीच एक तो दुनिया के डॉक्टरी इलाज तो करवा डरेंव, अब बाबा हे कथे तब महूँ देख लेंव दादा, जाओ, ये कथे जाओ सीधा तो बात तो बनी। अरे दादा, चलना चाहिए। कहाँ कहाँ इसी चराना? हाँ भाई जी, अरे, आ जाथे गा। भाई। अरे, देख ना भैया, मोर भैंसी हा। हाँ? चरात हूँ। हाँ। चरत कम हे, ज्यादा हे। हाँ। दिन भर टाइम ही में लग जाथे यार। डौकी होती कहिथे कि ये नहीं लात, वो नहीं लात। हाँ। तो तोर भैंसी मन दूध दही देथे कि नहीं दे? अरे कहाँ पाबे? दिन भर में तो मैं कहत हूँ, एक तो देथे, सुबह आधा, शाम के आधा। कतका भारी भैंसी हे, कतका लग दूध देथे? बस, और ऊपर से टिकबो नहीं करे, मैं परेशान हूँ भैया, कर्जा बोड़ी करके लाए हैं। हाँ। तो का कहत हूँ, तो टिकबे नहीं करे? टिकबे नहीं करे। एक ठो तोला बतात हूँ मैं, हाँ। हाँ। करबे त ओ दवा ला। बता भाई, बता यार। गाँव म, हमर गाँव म। हाँ। तोर जेन खेत हवय ओ ना? हाँ, हाँ, हाँ। वही खेत में परसा के पेड़ हवय। अच्छा। तो बाबा प्रकट होए। सही में? हाँ। कब के यार? वो ह 2 दिन हो गे। अइसे का? हाँ। अरे, मैं आज जाने हूँ। महूँ गए हूँ खेत कती ना, तो बाबा अपन विचार बैठे रहे। अच्छा। तब ओकर पैलगी उलगी करे बढ़िया। हाँ। आशीर्वाद दिहिस हे। अउ का कथे, मोला बढ़िया माने मैं जेन नहीं करत रहे, तेन आज करत हूँ, बढ़िया फलत फूलत हूँ, हाँ। खात पियत हूँ, बढ़िया का कथे, हवा। अरे, माने पहुँचे हुए बाबा? पहुँचे हुए बाबा। अरे बाप रे, हाँ। तो महूँ के लेके जल्दी ले भाई। हाँ, तोर का कथे समस्या के निवारण कर अइसे का? हाँ। कर्जा बोड़ी में चलत हूँ, जल्दी मोर हाँ, हाँ, समस्या के निवारण। ठीक है, मोर खेत में तो हवा ते चल देबे, मैं जात हूँ दूसर काम में। अच्छा, सुन ना। हाँ। अकेला जाओ कि भैंसी के लेके जाओ? अरे भैंसी के लेके का करे जाबे? भैंसी हर गोठियाही का अपन समस्या ल गोठियाही, ओला तोला गोठियाय नहीं गा, लेकिन बाबा हा भैंसी का देखती। वो दवा दारू सब अपन विचार करके तोर का कथे कोठा के देख लिही वो अपन हो। ऐसे का? वो कोई मतलब बैठे बैठे सब कर दिही। कोठा के दिखाना, भैंसी के नहीं दिखाना है। कोठा का नहीं दिखाना है, तोला समस्या ला बताना है। अच्छा, भाई। समस्या ला बताना है। और अपन विचार ले, पूरा तोर कोठा ला देख लिही। ठीक, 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 ठीक। ले तो चलबे। हाँ, हाँ, मैं जात हूँ, मुलाकात करत हूँ बाबा से। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अरे, ग्राहक आत हे रे। चल रे दादा, अगरबत्ती जला के तैयार रहे रहिथों। मोला का हे? पाँव परत हँव बाबा। खुश रहो, खुश रहो बेटी, खुश रहो। बाबा, मोर बहुत बड़े समस्या ल हल कर दो ना आप मन हा। आप मन के पास आए हँव मैं हा। ऐसे जगह पे आए हो बेटी, ऐसे जगह पे आए हो, जोन समस्या के हल चाहिए, सबला एक बार में पूर्ति पूरा कर दूँ। बोलो, का समस्या है बेटी? बहुत बड़े समस्या बाबा, ओला पूरा हल कर दो ना आप मन हा। नहीं, बताओ तो सही, का समस्या है, बोलो ना बेटी। मोर छह झन डउका होगे। के झन डउका होगे? छह झन डउका होगे हवे। आधा दर्जन? हाँ, आधा दर्जन। त कैसे होगिस त? जेकर घर जाथों, चार महीना ऊपर रखे नहीं अउ भगा देथे। ऐसे का? हाँ। जे छह झन डउका में 3 महीना, 4 महीना रखथे, वो भगा देथे। हाँ, भगा देथे। त बाबा, तोर का विचार है? बाबा, मोर ऐसे विचार हवे, जो मोर हमेशा साथ रखे, अपन पास रखे, वैसे मोर डउका भिड़ा दो बाबा, जिंदगी भर। जिंदगी भर के लिए? हाँ, जिंदगी भर। जोड़ी भिड़ा दूँ। हाँ बाबा। चिंता मत कर बेटी, ऐसे जगह पे आहस बेटी, ऐसे जगह पे आहस। मैं एक ठो मिट्टी देत हूँ, एला काला धागा में खटिया में बांध देबे, जेमे सोथस तेमे। हाँ। बिल्कुल 2 महीना के अंतर्गत तोकर ऐसे डउका ही सर्विस वाले, जिंदगी भर साथ निभाही अउ मस्त मोटर गाड़ी सब चीज रही ओकर कर। एला अचरा म बांध दो, अचरा म बांध दो बेटी, अचरा म बांध दो बेटी, सब पूर्ति हो जाही। अउ एकर लिए दान दक्षिणा कुछ पैसा वैसा लगथे ना, वो तो सफल होथे। तब बाबा, त होही त मैं आप मन ला नहीं दे दूँ? नहीं, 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 मैं सिद्ध वाले जो बोल दे, सो बोल दे। चिंता मत करो, 10,000 रुपया लगही। 10,000 बाबा? हाँ, 10,000 रुपया लगही। अउ जुग जोड़ी में मिल जाही ना? अरे, एकदम महीना भर में टॉप के जुग जोड़ी, पूरा दूधे खाही, दूधे चोबे बढ़िया, तोला पन्ना म झोलाही तोर डउका होने वाला। हाँ, मोला ऐसे डउका चाहिए बाबा, हाँ। माता जी के आशीर्वाद से वैसे डउका मिल जाए। बिल्कुल, बिल्कुल। पैसा, पैसा, पैसा। हाँ, कितना लगही बाबा? 10,000 लगही बेटी, 10,000। 10,000? हाँ। अब मोर को मिल जाही ना जुग जोड़ी एक महीना में? एकदम महीना भर में आ जाही जुग जोड़ी है। हाँ। 10,000 लगही बस। 10,000 ना? हाँ। तेल मैं बिना गिने देत हूँ, अपन भरोसा करके अपन ह देख लो एक बार। हाँ, मैं गिनती कर लेता हूँ ना। हाँ, ले बाबा, कर लो ना। हाँ। हाँ, 10,000। 10,000 बाबा? हाँ, ले चलो। हाँ, जा तो बाबा। ना, हमार काम करके रे, नोट के बंडल आगे। हैं? नोट के बंडल। हाँ, खुश रहो बेटा, खुश रहो, खुश रहो। अरे, जात हो ना बाबा? हाँ। अरे दादा रे, साले 10,000 कमा, 10 मिनट नहीं लगिस। अउ एक आध ग्राहक, अरे। अरे, अउ ग्राहक तो आन दे, अउ भेज ना, जा ना रे। जा, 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 जा। ग्राहक भेज। अभी 10,000 होय हे। जा, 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 जा। जय भोलेनाथ, ओम शंकर, काली वाली, खप्पर वाली, तेरा बचन कभी ना काले, ओम शंकर, जय भोलेनाथ। भाई, कहाँ के बाबा आए कथे, जा महूँ तो दर्शन कर आऊँ। अई बाबा, बाबा जी बाबा। खुश रहो, खुश रहो, बैठो, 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 बैठो। मैं समस्या लेके आया हूँ बाबा। बताए के जरूरत नहीं है, सब समस्या के हल मोर ऊपर में है। ते काबर आहस, काबर नहीं आहस, मैं सब चीज ला एक एक ठन फरी फरी बतला दूँ। हाथ बतलाओ। जय भोलेनाथ, जय शंकर। ओम काली वाली, खप्पर वाली, तेरी बचन कभी ना खाली। सुन ना माता राम। हाँ बाबा। तोर दो लड़का है, सही है, सही है? अउ दो लड़की है, सही है? चुप हो जा, सातवीं फेल। सही है, सही बोलना। सही के बाबा। अउ तोर लड़की मन दू झन जवान जवान हो गए। हाँ, सही बात। अउ सगा नहीं आत ओकर बर, रिश्ता नहीं आत, आथे, लेकिन टूट जाथे रिश्ता। वो चीज ला लेके 24 घंटा ते मन में कुढ़त रहिथस। सही बात है। सही बात है। मैं एक ऐसे दवा देत हूँ, जड़ी बूटी देत हूँ, ये जड़ी बूटी ना, ये घर के चौखट नहीं होथे, दरवाजा कपाट, हाँ बाबा। ओकर कर देबे, हाँ। पैर छू लेबे, हाँ। हफ्ता में एक ठन नरियर फोड़ देबे, हाँ। है ना? हाँ। ये हफ्ता भर के अंतर्गत एक नंबर के दमांद आही तोर बर। हाँ। ठीक है? ठीक है। एक नंबर के दमांद आही तोर बर। अब पैसा देखी कितना दमांद लगे बाबा? हाँ? पैसा? मात्र 20,000 रुपये लगही। इच्छा कराओ भाई, कोई जरूरी नहीं। नहीं, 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 मैं देहां 20,000। 20,000 दूहूँ ना? हाँ, हाँ, दे। बनी तैसे लगथे दादा। हाँ, ये ले। ये ले, अचरा म बांध लो, अचरा म बांध लो, अचरा म। हाँ, हाँ, हाँ। अचरा म बांध लो। एला चौखट में चघा दे बाबा। चौखट में चघा के पाँव पर लेबे, हफ्ता में एक ठन नरियर फोड़ देबे। हाँ, ये ले 20,000। अच्छा। ले गन ले, गन ले। अरे, मोला गने के जरूरत नहीं पड़े, वो तो मोर तीसरा नैन है, जान परख डरथे के हजार है तेला। ले त मैं जात हँव बाबा। हाँ, हाँ। खचित है ना मोर बेटी बर? आज ही तोर बेटी बर एकदम ऑफिसर रही, हाँ, चल। दमांद होने वाला है। ले चल, ठीक है। ठीक है बाबा। साले, वह 30,000 हो गए, 2 घंटा नहीं, अउ कोई दिन भर कोई बैठ गए हो, अब पैसा कौड़ी ल धरे बर तक बोरा बारी तक नहीं ला हो साले। साले, ओकर ट्रैक्टर वैक्टर मंगाते हो, पैसा उसा रखे बर तो काकरो नंबर तक नहीं मालूम है। अब दिन भर, अब 2 घंटा में 30,000 हो गए, अब शाम के होत ले बैठ जाहूँ, तो 10-20 बोरा पैसा छोड़ दे। का करना चाहिए? चल, ज्यादा नहीं, अभी हाड़ हूड़ नहीं कमाओ, धीर लगा के एक आध लाख तक के कमा ले। चल, एला यहू रख देथों, अउ ग्राहक तो आबेच करही। चल ना हो, सुने हम यहाँ। अब वो समारू बताइस हे। का बताइस हे? बहुत बढ़िया बाबा हे। अभी हमर काम। हाँ, अब तोला डॉक्टर देखा डरे हो। कई जगह संसार के डॉक्टर नहीं बाँच गए हैं। अब समस्या का तो जानते हैं, है ना? हाँ। अब आहे कथे बाबा, वो अच्छा पहुँचे हुए हैं। अरे वो समारू पूंजीपति बन गए। वो साले दुनों हम बाहिर डहर जान तब एके संग हम चड्डा पहिर के जाएंगे। चिथरा बनियाई पहिरे रहे समारू ह। हाँ। दिन आज देखबे तो जींस, तो वो कुछ बाबा के चमत्कार हे कथे। तो हो सके ओकर चमत्कार ले हमर एको ठिन नोनी बाबू आ जाए तो। तो चल आए पेड़ तरी ना, तो चल बाबा लंग चलिन। अब कुछ समस्या तेला हल करबो रे दादा। अब दू चार अतका पैसा लगाइन डॉक्टरी में, अब दू चार पैसा चढ़ा देबो बाबा का। दू चार लाखों रुपया लगा दे हम बैगन में, हाँ ना? चला तो चला। चला, चला। अरे भाई, तो कहाँ कहाँ नहीं ले गो? ए रे, ए रे, ए रे बाबा। पाँव लगी बाबा, पाँव लगी बाबा। खुश रहो बेटा, खुश रहो बेटा, बैठो, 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 बैठो। अपन बड़ा पहुँचे हन बाबा का सुने हन, बहुत दूर ले आए हन बाबा। अच्छा। बहुत। बोलो बेटा, का समस्या है तुम्हार? बहुत परेशानी है बाबा। बहुत परेशान हो? 4 साल हो गए हमर बिहाव होए। के साल? 4 साल होए, 2 महीना का है। 4 साल हो गए बिहाव होए। फिर बड़ा समस्या में हो। का समस्या है बाबू? कैसे का बताओ? बताए ल त लगही बाबू। बोलो, बोल नोनी। 4 साल हो गए हमर शादी ला, लेकिन हमर एको ठे लइका च नहीं है। का नहीं है? लइका नहीं है, लइका। लइका काबर नहीं है ते? जबकि आ जाना चाहिए भाई। बहुत नहीं बाबा, बहुत कोशिश करे हम बाबा, बहुत कोशिश करे बाबा, कोशिश कर करके मैं ठाड़ सुखा गया। मोर हिम्मत अब नहीं रही गई। 4 साल हो गए, बच्चा ही नहीं आते। बिल्कुल होबे नहीं करे। तो बच्चा चाहिए ना आप लोग? कोशिश जारी है। हाँ। सुन बेटा। कोई जगह के डॉक्टर, हाँ। हॉस्पिटल, हाँ। दुर्ग, भिलाई, कवर्धा, बिलासपुर ला छान डरे। बिल्कुल, बिल्कुल, बोलो बेटा। होबे नहीं करत हे बाबा। बच्चा। अब आप ही मन के शरण में आए हन। ये टेंशन करे वाले कोई बात नहीं है। तुमन तो ऐसे सिद्धनाथ बाबा कहे जाते ढोल ढोल। बाबा। छू लो, नीचे डालो, छू लो, छू लो। छू ले बाबा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बाबा। सुनो बेटा, चिंता करे वाले कोई बात नहीं है। तुम्हारा बच्चा चाहिए ना, तो बच्चा ना, देखा, हाथ देखा, चार झन है। चार झन है। दू टूरा, दू टूरी। टूरी मन मोर कस रही। टूरा मन मोर कस रही। हाँ, तो सुनत रह। अरे, चिल्ला मत, कैंसिल हो जाई फिर ना। नहीं, नहीं। ए, छू लो, छू लो। नीचे डाल लो, छू लो, हाँ? बस, बस। हाँ, तो सुनो, ये चारों बच्चा एक साथ चाहिए, ते 1-1.5 साल के गैप में चाहिए? अब मोर इच्छा का हे, बताओ। हाँ। अब 4 साल बर्दाश्त करे हन ना, हाँ। तो हर साल होतिस जी, तो हर साल छट्ठी मनातेन, हाँ। बर्थडे मनातेन। तो सुन ना, हर साल छट्ठी वट्ठी मनाहू ना, तो पैसा कौड़ी बर्बाद हो जाही। एकर कारण चारों बच्चा ला एके साथ आन देथों, एके साथ। एके साथ? हाँ। खर्चो ले बाँच जाही। खर्चो, बार बार छट्ठी मनाए नहीं लगही। ऐसे का? एके साथ सबके बर्थडे। राय ले लो, राय ले लो। ठीक है? एके साथ। हाँ। ठीक। हाँ। एके साथ बर्थडे घलो। ताजा। देख ना, बड़े बाबा, माँ कसम, चार बच्चा एके संग। एके साथ। बाबा, हाँ। जय हो। जय हो बाबा। जय हो बाबा। ले। ये ला, अच्छे राम बात। हाँ, हाँ। ये ला कोरतरिया डहर रखहू। कोरतरिया डहर। जब भी खटिया चढ़हू ना, सोए बसे बर गा, तो एकर थोड़ा पाँव पर लू। कहीं हम थोड़े बांध लेबो बाबा। नहीं, बांधन नहीं लगे। छू भर लू, ऐसे ढंग के छू लू। खटिया में जाहू त ये लो, बांध लो, बांध लो। ये बांध दो, अब दिया ही है। ना, सुनो ना जी, हैं? ये ज्यादा नहीं लेत हों, ये मैं चढ़ा देते हों, 10,000 रुपये चढ़ा देते हों। नहीं, कैंसिल हो जाए भाई, यही 10,000 मांगत हे, पगला हो गया, इसको उसका धरे। को पैसा मांगत हे। अरे भगवान, हमर 5-5 एकड़ के खेत बेचा गे, ये तो बहुत, 10,000 कैसे हो? आ फिर चार ठिक एके घाव दे, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, सुन बाबा। पैसा है। ए, दे ला नहीं, बाबा। कैंसिल हो जाए नहीं, ना। कैंसिल नहीं। हाँ। सोने का वो ताबीज का वो बाबा को। 10,000। ले ना। अउ चर्चा वर्चा कोई लइका वइका गाँव भर नहीं होत होही ना, तो नहीं ले बाबा। नहीं, नहीं, मैं त्रिनेत्र वाले हूँ, मैं नेत्र से देख ले। बड़ा पहुँचे हुए हो बाबा। अउ सुन ना। ऊपर, ऊपर, ऊपर। रहा ना तहन। बाबा की जय हो। ए, नीचे छू ले, नीचे डाल ले। जय हो। जय हो बाबा। खुश रहो। ढोल ढोल बाबा की। जय। ढोल ढोल बाबा की। जय। हाँ, ले जा। चला, हो जाही ना बाबा? हाँ, हो जाही। बिल्कुल। हाँ। छट्ठी में नेवता दिहूँ तो। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। चलो। खावे बाबा। अरे, सब चलही, जेन खाहू ते। ढोल ढोल बाबा की। जय। ढोल ढोल बाबा की। जय। चल रे दादा, यहाँ तक का समस्या है? जानवर के समस्या है बाबा। कैसे जानवर के समस्या है? का बताऊं बाबा, कैसा लगा मेरा मजाक? कोठा नहीं भरत। कोठा नहीं भरत है? 100 ठन जानवर में तोर कोठा नहीं भरत है जी? हाँ बाबा। कैसे, मतलब, के ठन भैंसी, के ठन भैंसा है? ओमन 99 ठी हर पड़वा है। भैंसा है मतलब? भैंसा है। 99 ठन है? 99 ठी भैंसा है। अब एक ठन भैंसी। एक ठो भैंसी। त का लुआठ ला कोठा ह भरही। अरे दादा, भैंसी भी रखतिस 40 ठन, त कोठा ह भरही। अब एक ठन भैंसी ल बांध दे हस, अउ 99 ठन पड़वा हे, त का ह कोठा भरही? निपोर के भरही। सुनत रह। एक झी अउ बाबा आ रहिस। हाँ। ओला मैं कहेंव कि कोठा कैसे भरही तेला बता। हाँ। वो कहिस कि बेटा ते 100 जानवर रख। हाँ। ओमा 99 ठो भैंसा रख, एक ठो भैंसी रख। ताने बाढ़ जाही के? बाढ़ जाही के? झूठ बोल दिस होही। हाँ। आय? झूठ बोल दिस बाबा। चिंता मत कर बेटा। हाँ। ये दे ना, ये दे। हाँ, हाँ। येला जहाँ भैंस भैंसा मन रहिथे ना। हाँ, हाँ। एला दूबी पत्ता पानी में घोर लेबे अउ सबो डहान कोठा में गा, हाँ, हाँ। जे बनाथे तिहाँ छीत देबे। हाँ, हाँ। अउ 8-10 ठन भैंसी अउ पाल ले, साल भर के होत ले तोर जानवर डबल हो जाही। 8-10 ठो भैंसी अउ ले। 8-10 ठो भैंसी ले ले अउ साल भर में ओकर ले डबल हो जाही। ऐसे बाबा? 200 नग हो जाही। अरे बाप। हाँ, ये एक नंबर बाबा। पैसा ले। पैसों लगथे बाबा? हाँ, ले। अपन इच्छा से दान करके चढ़ा दो। इच्छा से। रुपया के पैसा बाबा? रुपया, रुपया दे दो, जल्दी दो, जल्दी दो, टाइम नहीं है। 5 रुपया में चल जाए। अरे नहीं, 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 फिर कोठा खाली हो जाएगी। कोई मतलब नहीं होही ना। अच्छा, कोठा खाली हो जाए? हाँ, चल जल्दी दो। तो मैं कहा था, ऐसे करा ना। हाँ। 6 रुपया कर लेता हूँ। 2 साल लगही अउ। अरे दो ना भाई, पैसा दो ना, नोट दो ना। कतका देना है बाबा? 10,000 दो, 10,000 दो। 10,000? 10,000 दो तुरंत। 9,099 रुपया है बाबा। चल दे दो। दे दो। चल दे दो। 1 रुपया आप मन मोला दो। अरे हाँ ना भाई, देव ना पैसा। आगू पाछू दे दो। हाँ, हाँ, पैसा निकालो। ठीक है बाबा। हाँ। 10 रुपया है। हाँ। 10,000। चलो। तो ओमा 1 रुपया। अरे हाँ ना भाई, देव ना पैसा निकालो। देत हूँ बाबा जी। चल, हो गे। हो गे बाबा, हो गे, हो गे। चढ़ा दो। अच्छा, चढ़ाना है? हाँ, हाँ। ये नीचे डाल छू लो। हाँ, हाँ। पैर ला छू लो। बाबा। खुश रहो बेटा, खुश रहो बेटा। ले जाओ। कोठा एकदम भर जा। कोठा भर जाही। हाँ, हाँ, हाँ। ले जाओ, जाओ। हाँ। चल रे दादा, 1 लाख रुपया कइसने हो गे। वो साले लफाड़ू कहाँ हे? थोड़ा 2-4 हजार ला दबा लेथों। अरे, भारी पैसा बनाए भैया। है नहीं दिमाग। दिमाग। ये 1 लाख हे बाबू। हाँ। 1 लाख में 50,000 तोर, हाँ। अउ 50,000 तोर। है ना? हाँ। एला कोई ल मत बताबे गांव में। हाँ। अंते दिन दूसरा गांव जाबो। दूसरा गांव जा। एला धरत रह। पैसा ल बिल्कुल आराम से खर्चा पानी करबे। कोई जाने मत आए। हाँ। ये पैसा ल जादा करके ना, हाँ। गांव मत चलाबे। ना, ना, गांव में नहीं चलाऊं मैं। जतना ग्राहक हे, उसने में सब न करेंसी, करेंसी दे। ये ले, हाँ। ये ले। चल, ठीक है। जय लक्ष्मी मैया। मोरो ल छू ले, नीचे डालना है। हाँ। चलते हुए बाबा। खुश रहो, खुश रहो बेटा। जिन दिन गाँव के मन जाने, नहीं जाने। नहीं जाने। सूट बूट पहिन के 9, 2, 11। हाँ। सुन, ये, यहू गाना सुन, तीन चम्मच सुन। जय हो, जय हो। ले, चल, चल। अरे, नारियल ला कइसे करबो? लेन ते खा लेबे यार। एला काम लेके बांट दे। ले, चल, ठीक है, चले। ले, दे दीजिए। अपन घर पहुंचा अपना। हाँ, हाँ, हाँ। जिंदगी भर के लिए। हाँ।